चल ठीक हे ना। हाँ, बन जाही ना। जय राम भैया। अरे जय राम, कइसे ढंग के आत हस तैं यार? मैं तोरेच कना आत रहेंव भैया। हाँ? तोरेच कना। मोर करा आत रहे? हाँ। का बात ला लेके मोर करा, अइसे कोन से बात हो गे ते मोर से बात कहीं का, अरे काय बात हे? फरिया फरिया गोठिया जी। तो फरिया फरिया गोठियात हंव। हाँ, काय बात हे? उही ला त महूँ पूछत जी। पूरा गांव भर ला। हाँ। पूरा गांव भर ला ना। हाँ। ढूंढ डरेंव, बनिहार नहीं मिलिस। हाँ। त मैं ना तोर कना आत रहेंव भैया। हाँ। तैं भौजी ना मोर बर धान लुए चल देता कहिके गा। अरे निपोर के, पगला गतर के बइहा गे हस का? आय? अरे दादा, हमन मियाँ बीबी हमन रहिथन, दुए झन नहीं रहिथन गा? हाँ, दुए झन रहिथन गा। अब दुए झन, अब खेत खार मोरो कर बहुत अकन हो जाथे करके बनिहार तियारे बर कोई कर पता करहूँ रोजी में अइसे कहिके तियारे बर मैं जात हों, त ते मोर घर में आत हस। पूरा गांव भर तोला बनिहार नहीं मिलिस यार? नहीं मिलिस भैया, त तुम्हरे का भैया भौजी मोर साथ दे दिही का धान लुए में कहिके गा। अरे मोरो धान एकदम हो गे यार, लुएच के लइक हो गे। करे जाए त का करे जाए, गांव भर बनिहार नहीं मिलिस किथस, बड़ा अड़चन में फंस गेंव यार, मैं कइसे करहूँ यार भाई? त एक काम कर ना भैया। हाँ, हाँ। तैं, हाँ, भौजी दुनों हाबा ना, दुए झन ना? हाँ, दुए झन मियाँ बीबी रहिथन यार, लोग न लइका हे भाई अभी। मैं तो वही कहत हंव। हाँ, हाँ। त एक काम करन, भौजी दुनों अपन खेत ल लुए स्टार्ट कर देवन, धीरे धीरे लुवत रहा। ले चल भाई। अब का बनिहार नहीं मिलत गाँव भर, तेकर कारण का तो भाई। बड़ा परेशानी हो जाथे गा, आजेच काल हो जाथे ज्यादा परेशानी। अब तीर तखार रहितिस, सड़क तीर में खेत खार हे, तो हार्वेस्टर वगैरह मंगा लेतेंव। अब सबो झन के धान पान मन बचे हे, त कहाँ काकर धान ला रौंदात, मतलब चिखला पानी में लेगहूँ गा। हाँ। ले चल, ठीक बोले, हाँ। मोर साथ तैं दे दे, मैं तोर साथ दे देथंव, का बनही? त चल त फिर हम मोरे में चल पहिली तैं। मोर पहिली हो। अरे मोर धान पुरपुर ले हो गे रे भैया, झरती आ गे। ले त भौजी दुनों तुमन लुआत हा। ले चल, ठीक हे भाई। हाँ। जाके महूँ घर तरफ। कहाँ नहीं हस का वो? भाई? हाँ, हाँ, वो। अरे सुन ना पगली। ओहो। अरे का बात हे पगली, आज एकदम स्मार्ट दिखत हस, हाँ। भगवान कसम। त कइसे दिखहूँ त जी? पगली दिल हे। खवात घर पर रखे त सुंदर से दिखहूँ। नहीं त बोले बहुत स्मार्ट दिखत हस। सुन ना जी। हाँ। अब घर में रहे रहे टाइम पास नहीं होय। हाँ। चल न, थोड़ा खेत खार डाहर ला घूम फिर के आ जाथन। अरे देख सुन के आ जाथन, कतिक पन का हे, कतिक पन का हे कहिके एक ठन हंसिया वसिया होती ते धर लेते, घूम फिर के भी आ जाई। अब दिन भर घर में बस रहो, खाओ पियो सो, खाओ पियो सो, ये रोज के चलत हे साले। एको दिन खेत खार नहीं गे हन, थोड़ा हंसिया ल धर लेते, देख सुन के बढ़िया आ जाते हैं। एक आध घंटा लगही, है ना? चल हंसिया ल धर, देख तो हवे का हंसिया, चल जल्दी चल। चल हो गे, हंसिया हो गे वो। चलो चिल्लात हो। हंसिया धर दे ले, ले चल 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 खेत धान जल्दी से। सुन ना पगली, ये पूरा जतना दिखत ना, ये सबे हमरे धान हे। एक नंबर जी। कइसे लगे धान हे? ये साल ना डबल फसल होही हमर। हाँ। ओ साल तो दू चार गाड़ा हो गे रिहिसे, ये साल ना आठ गाड़ा से कम नहीं होय। हाँ जी, हाँ। है ना? हाँ। पैसा में बोथा जाबो साले ला। एकदम मस्त जी। हाँ, हो। त ना जी, हाँ। और बेचवाबे कहाँ मंडी में? त मंडी जाथे धान हर साल रे। हाँ, त जी, ये साल का लेबे, इतना धान हवय बता। अरे तोर बर, अरे पगली, ते जेन कहिबे सोना चांदी, जेन जेन जेवर कहिबे, कोई खंगे हे, तेला रात में सोच लेबे, फिर बताबे, ते जेन आइटम कहिबे ना, ओन आइटम मैं तोर बर लूहूँ। चल तो, चल तो आगे डाहन, चल तो खेत डाहन। और लेबे पक्का जी? हाँ, पगली। हाँ। ए, हंसिया निकाल तो। हंसिया ला? हाँ, ये दे, दे, दे जी, ले धर। ए मोर, ए सुन ना पगली, धान ला देखत हों ना जी, एकदम खुश लगत हे। हाँ जी। ए सुन ना पगली, अब धूप के समय निकल गे हे, एकदम मस्तक में पड़ही, त एला ना थोड़ा ऐसे, ऐसे, ऐसे बांध ले। अइसन में धान लुबे नहीं, ते लुबे, अब मैं लुबहूँ। धाने धान लूहूँ मैं, अब एला मैं नहीं बांधव, काबर बांधव मैं, मैं धान नहीं लुवँव मैं। अरे पगली, अरे बनिहार नहीं मिलिस हे, त मियाँ बीबी डौकी डौका लुए में का लाज शरम हे ते मेरे? चल, चल, चल। शरम नहीं, मोला नहीं आवा जी, मैं नहीं लुवँव, ठग के लाथा तहूँ। अरे पगली, त अपन के खेत में काम धाम करे से काकरो बनी में थोड़े गे हन, ये तो घर के काम हे। अरे ते नहीं करबे कमाबे, मैं नहीं कमाहूँ, त इसन में कइसन ढंग के बनी? मैं नहीं लुवँव, मैं ठग ठग के लाथा तहूँ। अरे कइसे पागल हो गे इसका? घर के, अरे घर के काम बूता करे बर घर के खेत ले में लूना हे धान ला। मैं इतना पढ़े लिखे हँव, ये धान लुए बर आए हँव जी। अरे घर के चीज का लुवन लग, अरे लुवन लग कहि देहूँ ना। हाँ, तो झूठ बोल के लाए हस, मैं नहीं लुवँव, मैं कभू जिंदगी में नहीं लुए हँव। अरे लू दे ना एक कन वो। मैं नहीं लुवंव जी, ठक ठक के लाथस ते धर, मैं नहीं लुवंव, मैं जात हंव। ये भगवान। दिमाग खराब करथस। साले डौकी नहीं लूहूं कहिके चल दिस। अब एक अकेला मैं ह का करहूं? चल साले ला समझाहूं, समझाहूं, बुझाहूं, एक घाव नहीं, दू घाव, तीन घाव समझाहूं, बुझाहूं। अउ कोई नहीं मानही ना, त साले ला भर भर के, भर भर के दूहूं। चल मोहला घर डहन जान दे। थक के मोला धान लुवा बर लेगे रिहिसे, मैं धान लुवंव, मैं नहीं लुवंव, मैं दिमाग खराब करके रखथे। साले डौकी का करत हे, समझा बुझा के लेगहूं, अउ मोर समझाए बुझत ले कोई नी मानही ना, त अच्छा दमादम, दमादम भरहूं। अउ एकर बाप दू कौड़ी के आदमी, के एकड़ खेत हे बाबू कहाथे, 5 एकड़ हे कहिके, पहले घर के ला त कमा ले ली, अउ नहीं जाही ना, आज वही बूता करे लगही, ओला देखा। चल वो, चल वो लक्ष्मी, धान पान घर के चीज हे, लू देथन। अरे बनिहार नहीं मिला त काय करबो? चल, चल। ठग के लेगथस। अरे का ठग के लेगथों? तोर बाप कइसे कहत रहिसे? के एकड़ खेत हे बाबू, के एकड़ खेत हे? 5 एकड़ हवे कहेंव, आय? वो सोच समझदारी तोला कुछ होना चाहिए। त मोर बाबू मेर बात कर। तोर बाबू मोला खुद पूछिस हे, के एकड़ खेत हे कहिके, 5 एकड़ खेत हे कहिके बता, तब वो लड़की दे हे। खेत खार नहीं हे, मोर घर ये दे, कुरिया बर हे कहिके तो नहीं दे रहितिस। अब ते नहीं कमाबे, मैं नहीं कमाहूँ, इसने मन घर दुआर हे, कइसे चलही? अब हाथ गोड़ कटा जाही त मत कहिबे मोला, मैं नहीं जानंव। अरे चल, चल, कटा जाही, देख लेबो, चल तो खेत, चल, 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 चल भाई। देख, देख, मोर दिमाग मत खराब कर, तोर अइसे तइसे नहीं तो, तोर मार के तो नहीं, फुलो डारहूँ, नहीं घर ले निकाल दूँ। चल खेत चल, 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 चल। नहीं आके तो कैसे कर? चल, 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 खेत चल। मैं नहीं जावंव, मैं हाथ गोड़ काट लूँ तो तोला अच्छा लगही। अच्छा, बहाना मारबे? बहाना मारबे तो ऐसे बात नहीं तो चल, तोला ज्यादा लूहूँ मैं, चल। चल, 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 चल। चल ना, चल ना, तोला ज्यादा नहीं लूहूँ तो काय, माई लोगन मन ला कम समझथस का? आज लू के देखा, हाथ गोड़ हे, ते हाथ गोड़ कटाए, कुछ कटाए। अरे चल, चल, चल। चल ना तो, चल, धमकी देत रह। चल, कब तक लुआबे त आज लुआई के धान मोला तता तता हाथ उठ उठाथस ना। चल लुआबे, कहाँ मेरा लुआबे, चल। चल, लाइन से लुबो। लाइन से लुबे, ले, ले, लु। चल, चल, चल। ले लु, ले। अरे, तारा, तारा, तारा। ले। ए दाई वो, ए दाई वो, मम्मी, मोर हाथ कटा गे वो। अरे, अरे, अरे। ए दाई। अरे, रुक जा, रुक जा। ए दाई वो, मोर हाथ कटा गे वो। ये दादा। हाथ में नहीं लगा के जबरदस्ती लाथस तो। अरे, हाथ कटा गे तोर। ए दाई वो। अरे, चल दादा, दवाई दारू करहूँ, इलाज पानी करहूँ, चल, चल, पानी करवाऊँ, जबरदस्ती लुवाथस तो। ओहो, दबा के धर, दबा के धर। अरे, चल, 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 चल। मम्मी, इतना पिरात जी, इतना खून निकलत हे। का हो भैया, का हो गा? अरे, का करबे गा? भाई के बाई जी ला धान काटे बर चल ना, बनिहार खोजे बर खोजेंव गा, बनिहार नहीं मिलिस एको झन, है ना? त बाई जी चल घर के धान ए करके लुए बर, ये हाथ ला काट डरिस जी। अरे, तैं शहरी डौकी ला करवाबे, देसी कस काम तो कहाँ करही गा? बैला कुकरी हे, बैला कुकरी। देसी कस नहीं करे वहा। अरे, सही बात ला बोलत हस भाई। देखो संगवारी हो, आप मन हा शादी बर बिहाव करथो, ये हंसी मजाक के चीज नो हे, जिंदगी भर साथ निभाना हे। तो भाई, ऐसे आदमी, इंसान, लड़की ल मंगना चाहिए जो खेती किसानी के योग्य रहे, जो काट सके, घर दुआर ला एक दूसरा समझ जाए। अब तुम शहरी बाई लाहू त अइसन नहीं होही त कइसन होही गा? कई घटना हो सकथे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।